जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। संगवारी हो, देख सकते हो, हमन अभी जावत हन खेत म चीला रोटी चढ़ाए बर। देख सकते हो पीछे में सब मोर साथी मन हेवे, ए मन ह चीला रोटी चढ़ाना भी है और वहाँ पे जाके खाना भी है। पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो हमर मन के रास्ता के सफर ला। तार ला खोलो, बारी बारी से चलो, देख के कांटा वाटा गड़ जहू फेर। देख सकते हो संगवारी हो, रास्ता पानी पानी हावे, देख के चलहू है। रास्ता खराब है गड़ी हो, देख के चलो धीरे धीरे। अभी कुशांत गिर गे रहिस हे। दो झन मन ओती ल भागत भागत जात हे, अब बाकी झन हमन ह ये साइड से चलत हन। ए दे, सोनू भी पीछे है, मैं सेंटर में हूँ। त संगवारी मन, जेन रास्ता में हमन चलत हन, वो रास्ता में छोटे-छोटे से तिली के पौधा लगे हे, जेन पौधा ह ये मेड़ के शोभा ला और बढ़ा दे हे। बहुत ही सुघर लगत हे संगवारी हो। हमन ये मेड़ में चलत तो हन, लेकिन पहले से और भी कोई चले हुए हे, जो कि एला तिली के पौधा ला रौंदते हुए गे हे। फाइनली हमन खेत पहुंच गेन। देख सकते हो संगवारी हो, दुष्यंत थक गे हे और थक के कैसे ये अवस्था में बैठे हे। कैसे थक लागत दुष्यंत? बाकी सदस्य मन के अवस्था देखो कैसे हे, सब झन थक गे। बस दिव्यांशु ह हमर कौहा के पेड़ में पता नहीं का लिखना चाहत हे। चिन्हा बनात। का चिन्हा बनात हस? ओ साल के, अब ये साल के चिन्हा बनात, ओ साल के चिन्हा बने हे। ओ साल के का बनाए रहे हो? ओ साल के यहाँ देती ABCD लिखे हन, MNC आया, का का लिखे हन। ओ साल चीला चढ़ाए बर आए रहे तैसे लिखे रहे हो? हैं? अउ ए साल का लिखत हे? सब्बो के नाम की स्पेलिंग लिखो। चलो स्टार्ट करो तो फिर। सबसे पहले मोरे नाम लिख दो। है कुशांत, सब बढ़िया बढ़िया? हाँ। बढ़िया ना? बने लागी। हाँ, अच्छा, तेही गिरे हस ना? हाँ। कैसे लागिस गिरेस त? बढ़िया। बढ़िया लागे? त जावत जावत तो गिरे के विचार हे? हाँ। हैं? हाँ। नहीं कहा था, लेकिन एला तो अच्छा लगिस गिरिस त। चल जावत जावत हमन गिराबो अब। नहीं, चलो, मोला बघेल गिरा दूँ भले। हैं? चलो, मोला तरिया में फेंक दूँ। कदे तरिया में खेदना हे? फेंक दूँ, फेंक दूँ। कदे तरिया में? तुरंत यार, ये देख। बघेल में। कुशांत, वैसे का पढ़थस ते, हाँ? चौथी। चौथी पढ़थे। आज तक कॉपी पेन में लिखे बर नहीं आए, लेकिन हाँ, पेड़ में लिखे बर जरूर आ गे संगवारी हो। ध्यान से देखो, कुशांत का लिखना चाहत हे तेला। लिखा गे। ये दे, लिखा गे। हमर खेत के आसपास के माहौल ला देखो संगवारी हो, नजारा देखो, कितना मस्त हरा भरा। हमरेच खेत ही नहीं, सबके खेत भी। अच्छा, अच्छा। लाल लाल कहा। गिजाल उतर जावे। ओती बर आई काका नाम से तीन जानो। खेत में पूजा पाठ के कार्यक्रम ह चलत हे। अब एती ये लइका मन के उपद्रव देखो ना। यस, यस कर ले, यस कर ले। हाँ, क्या करना है? अपना नाम का पहला स्पेलिंग लिखना है। हाँ, चलो लिखो। मोर नाम तो कोनो कर दिखाईच नहीं देवत हेवे। मोर नाम है सोनू। ए ते, का नाम है ते? अन्नू। मेरा नाम सोनिया निषाद है। वाह, तो S लिखो रे। हाँ, S लिखो। और सोनू दीदी, सोनू दीदी घलो। उसका भी नाम लिखो। मोर वाला भी। तुहर मन के सबके बदला पूजा करही, तो ये भी बोल दो ना, हमरो बदला रोटी ल खा लेबे दीदी। कर दो। हैं? फेयर। फेयर मतलब? पूरा कॉपी कंप्लीट। ठीक है ना, वो तो मोर चुटकी के काम हरे। ले आबे, एकदम ले आबे। हमला नहीं लागे दादा, मार वार खा जाबो। काकर अक्षर कहीं गए? मेरा ही अक्षर है कि नहीं बोल देना तुझसे। हमारा अक्षर उसने नहीं बने। तो मोर अक्षर है कि नहीं कहि देबे? मैं तो कहाते छो मोर अक्षर कहि देबे। जान के फेयर कर देबे। हाँ तो कहा तो मोर अक्षर की कहि देबे। तो हम मैडम पढ़ाथे ना। नहीं है। दे दीदी, हम छीट के आथन। चल छीटन दीदी। बोले छीटन दीदी, ओदे मन का। हाँ, आगे वो खेत भी हरे। हाँ, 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 वहू हरे। गगन ते भी जा आगे, हाँ, वही वाला खेत हरे। हाँ, कुशांत ते में डाल दे, यही में। मेड़ में नहीं डाले जी, खेत में डालथे। देखो संगवारी हो, खेत में चीला डाले के प्रोसेस ह चलत हे। हाँ, नहीं, वो वाला नो हरे। हाँ, यहू हरे। तगा। हमन चीला के साथ में शक्कर के भी व्यवस्था करे हन संगवारी हो, देख सकथो। अब काम चलत हे हमर मन के। दिव्यांशु ब्रश व्रश करे नहीं हे। करे हंव, कतना देबे? नहीं करे हस ना यार, तोला तो नहीं करे कि कथे। कोन बोलिस? कोन बोलिस? मैं जानथंव, बचपन से जानथंव मैं तोला। हाँ। 2000 का होथे यार, मैं तो नहीं जानंव। रुपया। कैसे कैसे लोग रहते हैं। तेजस्वी तो कुछ याद करे। कैसे तेजस्वी लोग रहते हैं। हाँ, दुष्यंत। ए मोर हिस्सा हे संगवारी हो, सब झन खावत हे। ए मोर हिस्सा हे। अब मैं भी खा लेथंव। संगवारी हो, ये देख के ना पोज दे के वीडियो बनाए के कोशिश करत हन, लेकिन ले कर ना, कर ना कुशांत, कर ना। हमर मोंटू खात नानचुन रिहिस गा, वीडियो तक नहीं पहुँचिस हे। रोटी शक्कर के साथ में पानी के भी फुल व्यवस्था हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन ह कभी लाल वाला बंदर देखे हो? नहीं देखे हो ना, तो मोर ब्लॉग में देख लो, ये देखो। और दोनों लाल लाल बंदर हे, दोनों झन चड्डा पहिने हुए हे, देख सकथो संगवारी हो। और ये बंदर मन ह आप मन ला कैसे लगिस हे, तेला मोला कमेंट करके जरूर बताओ। He is a Divyanshu बेंदरा, he is a दद्दू बेंदरा। इधर देखो दद्दू, थोड़ा सा पोज दो। अब बारी आ चुके हे घर की ओर प्रस्थान करे के। चीला रोटी चढ़ाए के बाद अब सब घर जावत हन संगवारी हो। और ये बालक हमेशा मोर वीडियो ल बिगाड़े के कोशिश में लगे रहिथे। चीला चघाए के बाद में अब हमन ह वापस जात हन संगवारी हो। देख सकथो रास्ता ला कतना कीचड़ भरे हे। अउ ये देख सकथो एमन ला पैर धोवत हवे। ए दे, रास्ता बहुत ही दुखदाई हे संगवारी हो। मजा आवत हे लेकिन। अब पानी गिरही तहन देहू ना गाड़ी हो, चलो। त संगवारी हो, चल आओ फीडबैक लेथन आज, अपन अपन फीडबैक दो। त कैसे लागिस हे चीला रोटी चढ़ाए बर गे रहेन त आज? अच्छा लागिस हे ना। कैसे लागिस हे? अच्छा। हाँ, अउ चीला रोटी खा के कैसे लागिस हे? अच्छा। सूरा, सूरा। आज के व्लॉग में बस इतनी ही है संगवारी हो। वैसे तो मोला व्लॉग बनाए बर नहीं आए, फिर भी मैं कोशिश करे हूँ थोड़ा से। कैसे लगिस हे आप मन ला ये हमर मस्ती भरे व्लॉग, तेला आप मन ह कमेंट करके ज़रूर बताहू। फिर मिलबो अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।